तो एक्टिविटी एजुकेशन में आप सभी का स्वागत है। एक बारिश का मौसम चलता है, इसमें एक बाल गीत होता है जो कि ये आदमी बारिश के मौसम में साइकिल चला रहा है और आगे गुड़िया को बैठी हुई उसको बरखा के बारे में कुछ जानकारी दे रहा है, जैसे कि छतरी है और बारिश बरस रही है। बारिश को मारवाड़ी में बरखा कहते हैं। बरखा आई बरखा आई, बरखा आई बरखा आई, पानी रिमझिम बरसा भाई, पानी रिमझिम बरसा भाई। बरखा आई, पानी रिमझिम बरसा भाई। बिजली चमकी चम चम चम, बिजली चमकी चम चम चम, बजे नगारे डम डम डम, बजे नगारे डम डम डम। बरखा आई बरखा आई, बरखा आई बरखा आई, पानी रिमझिम बरसा भाई, पानी रिमझिम बरसा भाई। कागज की हम नाव बनाए, कागज की हम नाव बनाए, पानी पर इसको तैराए, पानी पर इसको तैराए। बरखा आई, रिमझिम बरसा भाई, रिमझिम बरसा भाई, बरसा भाई। नाचे गाए छम छम छम, नाचे गाए छम छम छम, बादलों बरसे जम जम जम, बादल बरसे जम जम जम। बरखा आई, पानी रिमझिम बरसा भाई। जय हिंद, जय भारत।